वायुस्तुतिः अथ नखस्तुतिः। पान्त्वस्मान् पुरुहूतवैरिबलवन्मातङ्गमाद्यद्वटा कुम्भोच्चाद्रिविपाटनादिकपट वज्रायिताः श्रीमत्कण्ठीरवास्य प्रततसुनखरा दारितारातिदूर प्रध्वस्तध्वान्तशान्तप्रविततमनसा भविता भूरिभागैः लक्ष्मीकान्तसमन्ततोऽपि कलयन् नैवेषु तुस्ते समं पश्यात्तमवस्तु दूरतरतोपास्तं रसो योष्टमः यद्रोषोत्करदक्षनेत्रकुटिलप्रान्तोत्थिताग्रिस्फुरत् कद्योदोपमविस्फुलिङ्गभसिता ब्रह्मेशशक्रोत्कराः। अथ वायुस्तुतिः। श्रीमद्विष्णभङ्ग्रिनिष्टति गुणगुरुतम श्रीमदानन्दतीर्थं त्रैलोक्याचार्यपादोज्ज्वल जलजलसत्पां सवोऽस्मान् पुनन्तु वाचां यत्र प्रणेत्री त्रिभुवनमहिता शारदा शारदेन्दुर्ज्योत्स्रा भद्रस्मितश्रीधवलित ककुभा प्रेमभारम्भभार उत्कण्ठाकुण्ठकोलाहलजवविजिता जस्रसेवानुवृद्ध प्राज्ञात्मज्ञानधूतान् दतमससुमनो मौलिरत्नावलीनां भक्त्यद्रेकावगाढ प्रकटनसघटात्कार सङ्गुष्यमान प्रान्तप्राज्ञाग्रिपीठोत्थित कनकरजपिञ्जरारज्जिताशाः जन्मादिव्याद्युपाधिप्रतिहति विरह प्रापकानां गुणानाम् अग्र्यानामर्पकानां चिरमुदितचिदानन्द सन्दोहदानाम् एतेषामेष दोष प्रमुषिता तमनसां द्वेषिणां दूषकानां दैत्यानामार्तिमन्दे तमसि विदधतां संस्तवे नास्मि शक्तः अस्याविष्कर्तुकामं कलिमलकलुषेऽस्मिन् जने ज्ञानमार्गं बन्धं चन्द्रेन्द्ररुद्र दुमनिफणिवयो नायका धैर्याद्य मद्वाक्यं मन्त्रसिद्धं किमुत कृतवतो मारुतस्यावतारं प्रातारं पारमेष्ठयं पदमपविपदः प्राप्तुरापन्नपुंसाम् उद्यद्विद्युत्प्रचण्डां निजरुचिनिकरव्याप्य लोकावकाशो बिभ्रद्भीमो भुजेयोऽभ्युदितदिनकरा भाङ्गदाढ्यप्रकाण्डे वीर्योद्वार्या गदाग्र्यामयमिह सुमतिं वायुदेवो विदध्यात् अध्यात्मज्ञाननेता यतिवरमहितो भूमिभूषमणिर्मे संसारोत्तापनित्योपशमद सदयस्नेहहासाम्बुपूर प्रोद्यद्विद्या नवद्यदुतिमणिकिरणश्रेणिसम्पूरिताशः श्रीवत्साङ्कादिवासोचिततर सरलश्रीमदानन्दतीर्थं क्षीराब्दोर्दिर्विबिन्धा भवद्वदनभिमतं भूरि मे भूतिहेतुः मूर्धेन्येषोऽञ्जलिर्मे दृढतरमिह ते बध्यते बन्धपाश चेत्रे दात्रे सुखानां भजति भुवि भविष्यद्विदात्रे द्युभर्ते अत्यन्तं सन्ततं त्वं प्रदिश पदयुगे हन्त सन्तापभाजा मस्माकं भक्तिमेकां भगवत उत ते माधवस्यातवायोः साब्रोष्णाभिशुशुभ्र प्रभमभयनभो भूरि बुद्धिभूति ब्राजिष्णुर्भूतृरूपाणां भवनमपि विभो भेदि बभ्रे बभूवे येन ब्रूवि भ्रमस्ते भ्रमयतु सुभृशं बभ्रुवदृभृशाताशान् भ्रान्तेर्भेदावभासन्विति भयमभिर्भूभोक्षते मायिभिक्षून् ये मुं भावं भजन्ते सुरमुख सुरनाराधितं ते तृतीयं भासान्ते भासुरैस्ते सहचरचलितैश्चामरै चारुवेषाः वैकुण्ठे कण्ठलग्रास्थिर शुचिविलसत्क्रान्तितारुण्यलीला लावण्यापूर्णकान्ता कुचभर सुलभाश्लेषसम्मोदसान्द्राः आनन्दात् मन्दमन्दा ददति मरुतः कुन्दमन्दारनन्दा
वर्तामोदान् ददानां मृदुपदमुदितोद्गीतकैः सुन्दरीणां वृन्दैरावन्दमुक्तेन्द्वैः मुगमदनाहीन्द्रदेवेन्द्रसेव्ये मौकुन्दे मन्दिरेऽस्मिन् न विरतमुदयन्मोदिनां देवदेव उत्तत्पात्युत्कटत्विट् प्रकटकटकटध्वान सङ्घट्टनोद्य विद्युद्यूढ स्वलिङ्गप्रखरविकिरणोत्क्वाविते बाधिताङ्गान् उद्गाढं प्राप्यमाना तमसि ततयित किङ्करैः पङ्किलेते प्राग्लेत्नानां गरीम्णां गलपतिः भवद्वेषिणो विद्वदाद्य अस्मिन्नस्मद्गुरूणां हरिचरणचिरध्यानसन्मङ्गलानां युष्माकं पार्श्वभूमिं द्रुतरणरणिकस्वीर्गिसेव्यां प्रपन्नः यस्तु दास्ते स आस्तेदि भवमसुलभुक्तेशनिर्मुखमस्त प्रायानन्दं कथञ्चित् वसति सततं पञ्चकष्टेति कष्टे च्युच्छामान् रूक्षरचोरदकर नकर चुन्न विक्षोभिताक्षा नामग्रानन्दकूपे चुरमुखमुखरै पक्षिभिर्वीक्षताङ्गान् पूया शृङ्गमतविष्टा कुमिकलकलिले तत्क्षणक्षिप्तशक्त्या यस्रवातादित्तां स्वदिश उपजिहते वज्रकल्पा जलूकाः मातर्मे मातरिष्वन् पितरतुलगरो भ्रातरिष्टाप्रबन्धो स्वामिन् सर्वान्तरात्मन्नचरजरयितर्जन्म मृत्यु यामयानां गोविन्दे देहि भक्तिं भवति च भगवन्नूर्जितं निर्मितां निर्व्याजां निश्चलां सद्गुणगणबृहतीं शाश्वतीमाशुदेव विष्णोरत्युत्तममत्वादखिलगुणगणैस्तत्र भक्तिं गरिष्ठाम् आश्लिष्टे श्रीधराभ्यां मुमुत परिवारात्मनसेवकेषु यः सन्दत्ते विरञ्चितश्वसन विहगपानन्ते रुद्रेन्द्रपूर्वे व्याध्यायं स्थारतम्यं स्फुटमवति सदा वायुरस्मत् गुरुरस्तं तत्त्वज्ञानमुक्तिभाजः सुखैषि हि गुरो योग्यतातारतम्या दादत्से मिश्रबुद्धिं श्रीदिव निरयभूगोचरान् नित्यबद्धान् तामिश्रान्दादिकाक्ये तमसि सुबहलुं दुःखयस्यन्तयाताज्ञान् विष्णोराज्ञाविरिक्तं श्रुतिशतमिहिहासादि चाकर्णयामः वन्देऽहं तं हनुमानिति महितमहापौरुषो बाहुशाली ख्यातस्तेऽज्ञोऽवतारः सहितैः बहुब्रह्मचर्यादिधर्मैः सश्रेहानां सहस्वानहरहरहितं निर्दहन् देहभाजाम् अम्हो मोहोऽपाहो यः स्पृहयति महतीं भक्तिमद्यापि रामे प्राक् पञ्चाशत्सहस्रैव्यवहितमहितं योजनै पर्वतं त्वं यावत् सज्जीवनाद्यौषधनिधिमदिकप्राणलङ्कामनैषैः अद्राचिदुत्पतन्तं तत उत गिरिमुत्पाटयन्तं गृहीत्वा यान्तं के राघवाग्नौ प्रणतमपि तदैकक्षणे त्वां हि लोकः चित्तः पश्चात् सत्सलीलं शतमतुलमते योजनानां स उच्च सावधिस्तारवंश्चापललव इव व्यग्रबुद्ध्यात्ययातः स्वस्वस्थान स्थितातिस्थिरशकलशिलाजालसंश्लेषनष्ट छेदाङ्कः प्रागिवाभूत् कपिवरवपु शस्ते नमः कौशलाय दृष्टादृष्टादिपोरः स्फुटितकनक सद्दमदृष्टास्त्रिकूटं निष्पिष्टं हाटकाद्रिप्रकटत ततटाकातिसङ्गो जानोऽभूत् येनाजो रावणारि प्रियनटन पटुर्मुष्टिरिष्टं प्रदेष्टुं किं नेष्टे मे सतेष्टा पदकटक तटित्कोटिब्राह्मृष्टकाष्ठः देव्यादेशप्रणीति गृहीण हरवाराद्वद्वरचोविगाता यासेवोद्यद्राह सहभुज मकरोद्रामनामा मुकुन्दः दुष्प्रापे पारमेष्टे करतलमतुलं मूर्तिविन्यस्वधन्यं तन्वन् भूयः प्रभूत प्रणय विकसिताब्जे क्षणस्वेक्षमाणः जग्ने निघ्नेन विघ्नो बहुलभव
लभकध्वंसनाद्येन शोच विप्रानुकोशपाशैरसुविधृतिसुखस्यैकचक्राजनानां तस्मै ते देवः कुर्मः कुरुकुलपते कर्मणा च प्रणामान् किर्मीरं दुर्मतीनां प्रथममत च यो नर्मणा निर्ममात निर्मृदन्नृत्ययन्त्रं विचरवर जरासन्धकायास्ति सन्धिं युद्धे त्वं स्वध्वरे वा पशुमिव दमयन् विष्णुपक्षद्विडीशं यावत् प्रत्यक्षभूतं निखिलमकभुजं तर्पयामासितासौ तावत् यायोजितृप्त्या किमु वद भगवन् राजसूयाश्रमेदे श्वेलाक्षीणाटठासां तव रणमहिरन्न गोहा बाहोः बह्नक्षौहिण्यनौनीकक्षपणसुनिपणं यस्य सर्वोत्तमस्य शुश्रूषार्थं चकर्त स्वयमयमत संवृक्तमानन्दतीर्थं श्रीमन्नामन् समर्थस्त्वं पीवयो पादपद्मं प्रपद्ये हृद्यान्तीं त्रुदहं मां धृतमनिल बलाद्रावयन्तीमविद्या निद्रां विद्राप्य सद्योरचनपटुमता पाद्यविद्यासमुद्र वाग्देवी ससुविधा द्रविणदविदिता द्रौपदी रुद्रपत्न्या दुद्रिक्ता द्रागभद्रा द्रहयुतदयिता पूर्वभीमाज्ञया ते याभ्यां शुश्रूषुरासि कुरुकुलजनने क्षत्रविप्रोदिताभ्यां ब्रह्मभ्यां बृहिं ताभ्यां चितसुखवपुषा कृष्णनामास्मदाभ्यां निर्भेदाभ्यां विशेषाद्विवचन विषयाभ्यामुभ्यामुभाभ्यां तुभ्यं च क्षेमदेभ्यः सरिसिजविलसल्लोचनेभ्यो नमोऽस्तु गच्छन् सौगन्धिकार्तं पतिसानुमतः पुच्छमच्छस्य भीमः प्रोद्वर्तुं नाशकत्स त्वमुमुरु वपुषा भीषयामास चेति पूर्णज्ञानोजसौस्ते गुरुतमवपुषो श्रीमदानन्दतीर्थं क्रीडामात्रं तदेतत् प्रमददसुधियां मोहकद्वेषभाजां ब्रह्णीः कोटिरटीकः कुटलकटुमतीनुत्कटाटोपकोपान् द्रावक्ष त्वं सत्वरद्वाच्चरणददया प्रोतयामासि तारीन् उन्मत्यातद्यमित्यात् भववचनवचनानुत्पतस्तास्ततान्यान् प्रायच्छः स्वप्रियायै प्रियतम कुसुमं प्राण तस्मै नमस्ते देहादुत्क्रामितानामदि पितर सतामक्रमाद्वक्रबुद्धिः क्रुद्धः क्रौदेकवश्यः क्रिमिरिव मणिमान् दुष्कृति निष्क्रियार्थं चक्रे भूचक्रमेत्य क्रकचमिव सतां चेतः कष्टशास्त्रं दुस्तर्कं चक्रपाणेर्गुणगणविरहं जीवितां चाधिकृत्य तद्रुष्प्रेक्षानुसारात् कतिपयगुणरैराद्यो विसृष्टो ब्रह्माहं निर्गुणोऽहं विततमिदमिति ह्योष पाषाण्डवादः त्यद्युक्त्या भासजालप्रसर विशतरूद्वाहदच्च प्रमाण ज्वालामालाधराग्रिः पवनविजयते देवतारस्तृतीयाः आक्रोशन्तो निराशा भयभर विवश श्वास यच्चिन्न दर्पा वाशन्तो देशनाशस्विति बत कुदियां नाशमाशाद शाशु धावन्तो श्रीशशाशीला वितत शपथ शाप शिवा शान्तशौर्या स्वद्याख्या सिंहनादे सपति ददृशिरे मायी गोमायवस्ते त्रिष्वप्येवावतारेश्वरिभिरपगृणं हंसितो निर्विकारः सर्वज्ञः सर्वशक्तिः सकलगुणगणा पूर्णरूपप्रगल्भः स्वच्छन्दमृत्यो सुखयसि सुजनं देवकीं चित्रमित्र त्राता यस्य त्रिधामा जगदुतवशकं किङ्करा शङ्कराद्याः उद्यन्मन्दस्मितश्रीमृदुमधुमधुरालाप पीयूषधारा पुरासेकोपशान्ता सुख सुजनमनोलोचना पीयमानं संद्रक्ष्ये सुन्दरं सन्दूह्य दिह महदानन्दमानन्दतीर्थं श्रीमद्वक्त्रेन्दुबिम्बं दुरतनुदितं नित्यदाहं कदा तु प्राचीनाचीर्णपुण्योच्चय चतुर तराचारतश्चारुरुचिता
नत्युच्चां रोचयन्तीं श्रुतिचितवचनां श्रावकां शोध्य चुच्छून् व्याख्यामुक्तात दुःखां चिरमुचितमाचार्य चिन्तारतांस्ते चित्रां सञ्चात्रकर्ताश्चरपन परिचराच्चावयास्मां सकिञ्चित् पीठे रक्तोकपक्लपे रुचिररुचिमणि ज्योतिषा सन्निषन्नां ब्रह्माणं भाविनं त्वां ज्वलयति निजपदे वैदिकाद्या हि विद्याः सेवन्ते मूर्तिमत्यः सुचरितचरितं भाति गन्धर्वगीतं प्रत्येकं देवसंस्त्वमपि तव भगवन्नर्तितदो वधूषु सानुक्रोशैरजस्रं जनिमृति निरयादूर्मिमालाविलेऽस्मिन् संसाराब्दो निमग्रान् शरणमशरणचतो वीच्य जन्तून् युष्माभिः प्रार्थितः सन् जलनिधिशयनः सत्यवन्त्या महर्षे व्यक्तश्चिन्मात्रमूर्तिर्न खलु भगवत प्राकृतो जातु देह अस्तव्यस्तं समस्तश्रुतिगत मदमयरत्नपूगं यतान्दैर्रतं लोकोपकृते गुणगणनिलयः सूत्रयामास कृत्स्रं योऽसौ व्यासाभिधानस्तमः महरर्भक्ति तस्त्वत्प्रसादात् सद्यो विद्योपलब्धे गुरुतममगुरं देवदेवं नमामि अज्ञामन्यैरधार्यां शिरसि परिसरदृश्मिकोटीरकोटौ कृष्णस्याक्लिष्टकर्मा दददनुसराणादर्तितो देवसङ्गैः भूमावागत्य भूमन्न सुकरमकोर ब्रह्मसूत्रस्य भाष्यं दुर्भाष्यं यस्य दस्योर्मणिमत उदितं वेद सद्युक्तिभिस्त्वं भूत्वा क्षेत्रे विशुद्धे द्विजगणनिलये रौप्यपीठाभिधाने तत्रापि ब्रह्मजातिस्त्रिभुवनविशदे मध्ये गेहाख्यगेहे पारिव्राज्यादिराजः पुनरपि बदरीं प्राप्य कृष्णां च नत्वा कृत्वा भाष्यानि सम्यक् व्यतनुत च भवान् भारतार्थप्रकाशं वन्दे तं त्वां सुपूर्णप्रमतिमनुदिना सेवितं देववृन्दैः वन्दे वन्दारुमीशे श्रियउतनियतं श्रीमदानन्दतीर्थं वन्दे मन्दाकिनी सत्सरिदमलजलो सेकसाधिक्यसङ्गं वन्देऽहं देवभक्त्या भवभयदहनं सञ्जनान् मोदयन्तं सुब्रह्मण्याख्यसूरेः सुत इति सुभृशं केशवानन्दतीर्थं श्रीमत्पादां च भक्तः स्तुतिमकृत हरेर्वायुदेवस्य चास्य तत्पादार्चादरेण ग्रथितपदलसन्माला त्वेतया ये सम्राद्युमनमन्ति प्रततमतिगुणा मुक्तिमेते व्रजन्ति अतिश्रीनकस्तुतिः प्रान्त्वस्मान् पुरुहूतवैरिबलवन्मातङ्गमाद्यद्वटा कुम्भोच्चाद्रिविपाटनादिकपटु प्रत्येकवज्रायिताः श्रीमत्कण्ठीरवास्य प्रतत सुनकरा धारितारातिदूर प्रध्वस्त्वान्तशान्तप्रवितत मनसा भाविता नाकिवृन्दैः लक्ष्मीकान्तसमन्ततो विकलयन् नैवेषु तुस्ते समं पश्याम्युत्तमवस्तु दूरतरलोपास्तं रसो योष्टमः यद्रोषोत्करदक्षनेत्रकुटिलप्रान्तोत्थिताग्रिस्फुरत् कद्दोतोपमविस्फुलिङ्गभसिता ब्रह्मेश शक्रोत्करा इति श्री त्रिविक्रम पंडिताचार्य विरचिताः वायुस्तुतिः समाप्ता।